अस्सलाम वालेकुम प्रिय प्यारा दोस्त तव्हांजो मेज़बान अज़ीज़ कमरानी प्रोग्राम सजण जो ख़त पहुतो। सभई दोस्त जेके मुंहिंजो प्रोग्राम ॾिसो था ऐं जन मूंखे मुबारकूं ॾिनियूं मां उन्हनि जो तमामु घणो त दिलि सां शुक्रगुज़ार आहियां। सभिनी दोस्तनि फ़ोन करे इहो चयो आहे त अज़ीज़ कमरानी तव्हांजो तमामु बहितरीनु प्रोग्राम आहे ऐं अॼु मां तव्हांखे ॿुधाईंदुसि। काफ़ी दोस्तनि फ़ोनूं बि कयूं आहिनि, काफ़ी दोस्तनि व्हाट्सअप ते मैसेज कया आहिनि त तव्हां पंचावेरी ड्रामे जो वाइंड अप पंहिंजो छो करायो। इन हवाले सां शुरू खां आख़िर ताईं दोस्तनि खे मां हवालो ॾींदुसि त मां ड्रामे में कीअं पंहिंजो वाइंड अप थियो ऐं कीअं मूं वाइंड अप करायो। वॾी महिरबानियूं उन्हनि दोस्तनि जूं जन दोस्तनि मूंखे ख़त मोकिलिया ऐं प्रोग्राम सजण जो ख़त पहुतो में जेके दोस्त मूंखे जन ख़त मोकिलियो उहो ख़त हिन पंहिंजे प्रोग्राम में मां शामिलु कयां थो। मुंहिंजो प्रिय प्यारो दोस्त सेवण मां सलीम लाशारी लिखे थो त अज़ीज़ कमरानी तव्हांजो प्रोग्राम ॾिठो, ॾाढो बहितरीनु ऐं सुठो लॻो। अल्लाह तव्हांखे ख़ुशि रखंदो। तव्हां आर्टिस्ट बि सुठा आहियो ऐं तव्हांजो प्रोग्राम बि सुठो आहे। शौक़ सां तुंहिंजो प्रोग्राम ॾिसंदो आहियां। उमेद त हमेशह ख़ुशि हुजो। सलाम मुंहिंजो प्यारो भाउ सदाम लाशारी ऐं मूं सां गॾु जेके प्रिय प्यारा दोस्त वेठा आहिनि सभु तोखे सलाम ॾियनि था। वालेकुम सलाम, वॾियूं महिरबानियूं अदा सलीम लाशारी साहिबु। सलीम लाशारी सेवण मां असांखे ख़त लिखियो, सजण जो ख़त पहुतो, वॾियूं महिरबानियूं। दोस्तनि खे ॿुधाईंदो हलां त पंचावेरी ड्रामो तमामु बहितरीनु ड्रामो आहे ऐं इन ड्रामे में जेके आर्टिस्ट कमु कनि था तमामु बहितरीनु आर्टिस्ट आहिनि माशाल्लाह। हाणे त वरी असद साहिबु इन ड्रामे में अची चुको आहे ऐं तमामु बहितरीनु कलाकार आहे असद साहिबु। असां उनखे ॾिसंदा आहियूं, ख़ुशि थींदा आहियूं ऐं हमेशह इहो ई चाहींदा आहियूं त अहिड़ा कलाकार, अहिड़ा सदाबहार कलाकार, अहिड़ा बहितरीनु आर्टिस्ट असद कुरैशी जहिड़ा जॾहिं हू डायलैक्ट डिलीवरी ॻाल्हाईंदा आहिनि त उनखे महसूसु थींदो आहे असांखे त ऐं फ़ख़्रु थींदो आहे त हीअ असांजे सिंध जो तमामु बहितरीनु आर्टिस्ट आहे। वॾियूं वॾियूं महिरबानियूं संगत जूं, तव्हां दोस्तनि जूं जेके दोस्त हिन ड्रामे खे ॾिसो था, असां उन्हनि जा बि थोरा हितां आहियूं। रही ॻाल्हि मुंहिंजे ड्रामे में वाइंड अप थियण जी त स्क्रिप्ट ॾाढो बहितरीनु हुयो। मुंहिंजो जेको हाल हुयो मूं ड्रामे में कमु कयो ऐं मूं निभायो किरदार खे। ॾिसंदड़ जेके तव्हां दोस्त आहियो तव्हांखे पसंदि बि आयो। साईं दौलतपुर शहर मां असांजे प्यारे दोस्त लिखियो आहे मसहूद जोखियो साहिबु। उन लिखियो आहे त तव्हांजो प्रोग्राम ॾाढो बहितरीनु आहे अज़ीज़ कमरानी ऐं मां वॾे शौक़ सां ॾिसंदो आहियां। अॼु मूं वटि दादू शहर जा तमामु बहितरीनु दोस्त पहुता आहिनि मुंहिंजी दावत खाइण ऐं उस्ताद शफ़ी मोहम्मद बब्बर साहिबु, राजा नारेजो साहिबु ऐं पंहिंजो मौला तोखे ख़ुशि रखंदो। तुंहिंजो प्रोग्राम ॾिसूं था, इंजॉय कयूं था। वॾियूं महिरबानियूं ग़ुलाम अली बुगो साहिबु, सभु ॾिसी ऐं ख़ुशि थियासीं त अज़ीज़ कमरानी जो तमामु बहितरीनु प्रोग्राम। वॾियूं महिरबानियूं अदा मसूद जोखियो ऐं मां बि तव्हांजे दोस्तनि खे सलाम पेश कयां थो। उस्ताद शफ़ी मोहम्मद बब्बर साहिब खे सलाम, राजा नारेजे खे सलाम, ग़ुलाम अली बुगे साहिब खे सलाम, दादिल जोखे खे सलाम। दादिल जोखियो हिन महिल जेको तमामु बहितरीनु ड्रामो करे रहियो आहे KTN ते, मौला हुनखे कामयाबु कंदो, आबाद हुजो। वॾियूं वॾियूं महिरबानियूं। साईं जन खे ॿुधाईंदा हलूं त पंचावेरी ड्रामे में जेको मुंहिंजो किरदारु हुयो सिकू जो, ऐं उन सिकू जेको हिकिड़ो अर्ॾोए टाइप जो किरदारु हुयो ऐं उनसां भाउ जेको मुंहिंजो हुयो वल्लू नज़र खोसो साहिबु मेहर तालके जो तमामु बहितरीनु आर्टिस्ट हुयो। उनसां कमु कंदे ॾाढो सुठो लॻो। ऐं मुंहिंजो उस्ताद हुज़ूर बख़्श गोपांग साहिबु मुंहिंजे जेके पीउ जे किरदार में हुयो, तमामु बहितरीनु पंहिंजो उस्ताद आहे। ड्रामे जो डायरेक्टर चौधरी अली असगर तईम साहिबु बहितरीनु डायरेक्टर आहे, जंहिं तकरार ड्रामे बि डायरेक्शन कई, ॿिया बि काफ़ी खोड़सरा। ऐं उन सां गॾु असिस्टेंट डायरेक्टर में आहे बाबा फारूक सोलंकी साहिबु, ख़ादिम हुसैन तईम साहिबु, को डायरेक्टर में आहे सत्तार नुहानी साहिबु। तमामु बहितरीनु ड्रामो हले थो ऐं तमामु बहितरीनु ड्रामो। उन ड्रामे जो हिकिड़ो मां तव्हांखे डायलॉग बि ॿुधायां थो। पंहिंजा
पंजावेरी में जेको मां चौधरी असगर थईम सां आम्हूं साम्हूं कयां थो जॾहिं मुंहिंजो भाउ गुज़ारे थो वञे। यादि रख सौठ, यादि रख, जॾहिं मूंखे इहा ख़बर पई त मुंहिंजे भाउ वल्लू खे मारण वारा हथ तुंहिंजा आहिनि, ख़ुदा जी ज़ात जो कसम, सभ खां पहिरीं गोली तुंहिंजे सीने में हणंदुसि, उन खां पोइ तुंहिंजे भाउ कासिम खे मारींदुसि, छो त सिक्को जी सट मौत जो धक पसाई पूरा। ये पंजावेरी में मुंहिंजो जेको डायलॉग हुयो तमामु बहितरीनु किरदारु हुयो पंजावेरी में ऐं तमामु सुठनि आर्टिस्टनि सां कमु करण जो मौक़ो मिलियो, दिलि ख़ुशि थी। हलूं था, सॼण जो ख़त पहुतो, हिकिड़ो ॿियो ख़त जेको तव्हांजे नाम कयां थो। ज़िले जामशोरे मां बदरुद्दीन कमराणी लिखे थो, अज़ीज़ कमराणी, मां हर रोज़ु तव्हां ॾे मैसेज कंदो आहियां ऐं तव्हां ॾे ख़त मोकिलींदो आहियां ऐं तव्हां मुंहिंजा हमेशह ख़त हिन प्रोग्राम में रखंदा बि आहियो। मूंसां गॾु मुंहिंजो भाणेज सॻो भाणेज फारूक अहमद कमराणी साहिबु वेठो आहे, जेको तव्हांजे प्रोग्राम खे ॾिसी ॾाढो इंजॉय कयो, वॾियूं महिरबानियूं। ऐं आसिफ़ कमराणी बि वेठो आहे, वॾियूं महिरबानियूं जेके प्रोग्राम ॾिसनि था। रिज़वान ख़ासकली बि गॾु मूंसां वेठो आहे, वॾियूं महिरबानियूं रिज़वान ख़ासकली साहिबु जो तव्हां मुंहिंजो प्रोग्राम ॾिसो था। ऐं पंहिंजा फरहान कमराणी, इमरान कमराणी ऐं एहसान कमराणी, असां सभु जे गॾिजी करे प्रोग्राम ॾिसूं था। वॾियूं महिरबानियूं तव्हांजूं, इनशाला जामशोरे ज़रूरु ईंदासीं ऐं बहितरीनु हवाउनि में अची तव्हां सां गॾिजी चांहि ज़रूरु पीअंदासीं। वॾियूं महिरबानियूं जो तव्हां मूं ॾे ख़त मोकिलियो था ऐं मां तव्हांजो ख़त हिन प्रोग्राम में शरीक कयां थो। लख लाइ करण कुर्ब। सॼण जो ख़त पहुतो, हिकिड़ो ॿियो ख़त असां ॾे पहुतो आहे क़ुर्बान ब्रोही साहिबु, उहो लिखे थो त अज़ीज़ कमराणी, मां बि नंढिड़ो आर्टिस्ट आहियां ऐं पंहिंजूं फिल्मूं ठाहींदो आहियां, ॾाढो बहितरीनु तव्हांजो कमु लॻंदो आहे ऐं तव्हां दादू वारनि जो कमु तमामु बेस्ट आहे। महिरबानियूं भाउ क़ुर्बान। ऐं मूंसां गॾु मुंहिंजा अदाकार दोस्त जेके आहिनि उहे हिन प्रोग्राम खे ॾिसनि था, वॾियूं महिरबानियूं। अली नवाज़, यार मोहम्मद लिगारी, पंहिंजा ॿिया खोड़सारा दोस्त वेही करे मुंहिंजो प्रोग्राम ॾिसो, वॾियूं महिरबानियूं। क़ुर्बान ब्रोही साहिबु, मां तव्हांजो लख लाइ करोड़ कुर्ब। नवाब शाह मां जंहिं असांखे ख़त मोकिलियो। ऐं वरी बि मां तव्हां दोस्तनि खे ॿुधाईंदो हलां त अगरि कंहिंखे बि ख़त व्हाट्सअप करिणो हुजे त हीउ मुंहिंजो साम्हूं नंबर तव्हां ॾिसी सघो था, इन नंबर ते तव्हां मूं ॾे मैसेज करे सघो था, पंहिंजो ख़त लिखी मूं ॾे मोकिले सघो था, जीअं सुभाणे जे प्रोग्राम में मां ख़त तव्हां ॾे पंहिंजे प्रोग्राम में शुमारु कयां। सो हलूं था, पंजावेरी ड्रामे में जॾहिं किरदारु कयोसीं, तमामु बहितरीनु नमूने सां किरदारु निभायोसीं सुठनि आर्टिस्टनि सां। साईं नूरज़ोर साहिब जी जेका हीअ लिखणी आहे, जग मशहूरु लिखणी आहे, मौला उनखे ख़ुशि रखंदो, ता हयाती हमेशह अहिड़ा बहितरीनु ड्रामा लिखंदो रहंदो नूरज़ोर साहिबु। ऐं एॾो माया नाज़ लेखक आहे, मौला उनखे ख़ुशि रखे। जो हिकिड़ो जॾहिं बि मां उनजो स्क्रिप्ट पढ़ियो आहे नूरज़ोर साहिब जो, त हुनजी ड्रा ड्रू न हूंदी आहे। जेकर 25 एपिसोड लिखियलु हूंदा आहिनि त 25 एपिसोड में हिकिड़ो अख़र बि ड्रा ड्रू न हूंदी आहे। इहा हिनजी हिकिड़ी लिखणी जेका आहे कमाल जी आहे। नूरज़ोर साहिब जी लिखणी, डायलॉग लिखिजी वियो, बसि लिखिजी वियो, ॼण कमाल जो डायलॉग लिखिजी वियो ऐं तमामु बहितरीनु। वरी हलूं था, सॼण जो ख़त पहुतो जेको मेहर तालके मां जान कोलाची साहिबु लिखे थो त अज़ीज़ कमराणी, तूं मुंहिंजो बहितरीनु दोस्त आहे, तोसां गॾु मां पंजावेरी ड्रामे में बि आहियां। जी जी जेको वारिस जो किरदारु करे थो, जान कोलाची वारिस जो किरदारु करे थो। ऐं मां तव्हांखे सलाम पेश कयां थो जो अहिड़ो बहितरीनु प्रोग्राम तव्हां कयो था। मूंसां गॾु काफ़ी मुंहिंजा दोस्त वेठा आहिनि। मंठार बुगियो साहिबु, वॾियूं महिरबानियूं मंठार साहिबु, तव्हांजो बि पंहिंजो जान कोलाची ज़िक्र कयो। अयास चांडियो साहिबु, वॾी मोहम्मद हसन जावरी साहिबु ख़ैरपुर जो तमामु बहितरीनु लेखक, मौला उनखे ख़ुशि रखंदो। सैयद निसार शाह बि पंहिंजो ख़ैरपुर ज़िले जो आहे, तालके जो आहे, तमामु बहितरीनु लेखक हसन जावरी साहिबु
क्या बात है। वॾी महिरबानी जान कोलाज साहब जो तव्हां मूंॾे पंहिंजो ख़त मोकिलियो सॼण तुंहिंजो ख़त पहुतो। वॾियूं वॾियूं महिरबानियूं, लख लाइक करोड़ करो। साईं हलूं था त पंहिंजा वेरी ड्रामे में काफ़ी दोस्तनि मूंखे चयो आहे त तव्हांजो वाइंड अप कीअं थियो। साईं ॾिसो न, वाइंड अप जेको ड्रामे जो हूंदो आहे उहो ड्रामे जो हिसो हूंदो आहे। उहो ड्रामे वाइंड अप करणु या हिकिड़ो राइटर खे महसूसु थींदो आहे त हिते मां हिन करेक्टर जो वाइंड अप कंदुसि त हीउ ॿियो किरदारु अची सघे थो। उन जे करे ड्रामे में वाइंड अप थी वेंदा आहिनि, उनमें को बि इशू न आहे, नो डाउट। ऐं असां आर्टिस्ट आहियूं, किथे वाइंड अप थींदो, किथे हूंदो, किथे न हूंदो। इन जे करे काफ़ी दोस्त जेके सवाल कनि था त भाई हीअ छोकिरी छो चेंज थी। कुझु डायरेक्टर जूं मजबूरियूं बि हूंदियूं आहिनि, कुझु आर्टिस्ट अहिड़ा हूंदा आहिनि जेके थकिजी पवंदा आहिनि, चवंदा आहिनि यार असां कमु नथा करे सघूं। दुनिया जा काफ़ी खोड़ सारा मसइला मसाइल थी वेंदा आहिनि आर्टिस्ट वीचारनि सां। घरू मसइला थी वेंदा आहिनि, या हिकिड़ो फैमिलीज़ जा मसइला थी वेंदा आहिनि, या हिकिड़ा कुझु ॿिया मसइला थी वेंदा आहिनि। इन जे करे आर्टिस्ट पंहिंजो वाइंड अप कराए वेंदा आहिनि या लिखिजी ईंदा आहिनि वाइंड अप, छो त जेको राइटर चाहींदो ईअं ई थींदो। वॾियूं महिरबानियूं जेके दोस्त मुंहिंजो प्रोग्राम ॾिसो था, व्हाट्सअप ते मुंहिंजो नंबर तव्हांखे ॾिसी सघो था, व्हाट्सअप तव्हां मैसेज करे सघो था त सॼण जो ख़त पहुतो। जीअं तव्हांजो ख़त पहुचंदो सुभाणे जे प्रोग्राम में मां हीउ ख़त शुमारु कंदुसि। तव्हांखे जेकॾहिं प्रोग्राम मुंहिंजो वणे थो, रोज़मला जो ही प्रोग्राम आहे, तव्हांखे वणे थो, प्लीज़ प्लीज़ तमामु बहितरीनु कमेंट ॾियो ऐं हिन प्रोग्राम खे इंजॉय कयो। लख लाइक करोड़ प्रिपेयरनि जा जेके दोस्त पंहिंजा वेरी ड्रामो ॾिसो था, इहो बि ॿुधायो त पंहिंजा वेरी ड्रामो तव्हांखे कीअं लॻो, बहितरीनु लॻो, ऐं पंहिंजा वेरी ड्रामे में तव्हांजे पसंदि जो कहिड़ो आर्टिस्ट आहे। वरी बि असां पंहिंजा वेरी जे डायरेक्टर अदा पंहिंजो असगर तइम साहिब खे, राइटर साईं नूर ज़ौर साहिब खे, चैनल जो जेको मालिकान आहे उनखे, ऐं प्रोग्राम मैनेजर हैदर छजड़े साहिब खे लख लख मुबारकूं ॾियूं था जो तव्हांजो हीउ ड्रामो तमामु टॉप क्लास ते हले थो। लव यू, संत सलामत, साथ सलामत। कमेंट ज़रूरु कयो त हिन ड्रामे पंहिंजा वेरी में कंहिंजो किरदारु भलो आहे ऐं ड्रामो तव्हांखे कीअं लॻो। पंहिंजे प्रिय प्यारे दोस्त अज़ीज़ कमराणी खे ॾियो इजाज़त। सुभाणे साॻे टाइम ते तव्हां सां मिलंदासीं। संत सलामत, साथ सलामत।